दौड़ी है साजा ए कोड़े राजा दौड़ी काटा माटा मो मुंडारे सुना मुकुटा लो गेड़ी मुंडे कोने जाटा सजानी लो गेड़ी मुंडे कोने जाटा नई रे बालिया मोला नई रे बालिया मोला काली मुहरे तो कुकुर मुतिला लो मुह तार लुणी माइला जनिल लुणी तार मुह माइला बाउला गेड़ी मुंडे कोने जाटा तार लुणी माइला अला सजनिल मुह तार लुणी माइला बाउला गेड़ी मुंडे कोने जाटा सजनिल मुह तार लुणी माइला बाउला गेड़ी मुंडे कोने जाटा बाउला गेड़ी मुंडे कोने जाटा खबर का इड गई कौन हेलो हाय कौन गेड़ी छट कौन मो मुंडे जट मो मुंडे उकुणी ये तो मुंडा ये टाउ जोड़ा नंदन कांदन तो मुह देखि जो आइला रे लुणी मारी गले कुकुर लुणी मारी गले काई मुकर समुद्र कूला कांथ काई टिकोण बरा छ ओळा बाऊ तू निजको देख तू देख गाड़ी छट्टा की तू देख काली काना काली हेटिलो तू जाने नु ये खंड मंडल रे मु होची जने सुंदरी आकर्षिता नारी मते समस्त कोंती परम सुंदरी परम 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 सुंदरी परम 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 सुंदरी परम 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 बांदेरी केली वाला गचर छाट दिबनी कगली परम बांदेरी आ कोन कि माडो तुम्हें मारुच एटा तुम हाथ ना हाथुडा लैला मु काना करिलो मो रानी धन को मारी देलिलो हातटा पर छंडी जान के तार परा झियो को काई माइल मो बो गछरु पइला कोन तम दी जण मोर एटी गोटे कथा कहयार थिला कोन ए जो रज आसुची भार भार किछि आसुची ना नहीं भार कथा कौन कहबिलो धन्ना तते मिछ मते सत्ता ओ बापा बा काली कहउथले गोटे रेल रे कुआडे भार बोझेई करी पठेइबे मुक लाइलो बौ हम त आडे यातायात व्यवस्था नाही तू ट्रैक्टर रे पठा हा रानी मोर कहते आसो जान जो बापा कहते एरोप्लेन रे भाड़ा पठे ट्राफिक समस्या जुगुरु से ट्रक रे पठे आलो एडे मिछे गाले तू ऊपर पुणी ट्रैफिक जाम तू जानी 17.5 दिन लाइलानी लाज मारुनी लाज माने तो मोको टिके लज्जा नहीं तोमा कुकुर मत नहीं तोर बिल्ले मत नहीं रुह टिके कोन कोन आसीबो टिके कहूना सुन हमर मो बो कहिजी कोन कोन पठेइबो एडा गोटे खास्ता गजा दब आ तमर कोन आसीबो आम घर मो बो कहिजी आजी फेणी दब एई नंबा फेणी हेटी ओ आपा पुणी कहि शांति हेटी एडा बड़ देबे हेलो कोन नरू आ मो बो कहिजी एटा कोन जलपी रानी सुन आम जो खास्ता गजा आसो प्रथमे तमे चाखिबो रानी हमर जो जलपी आस बोली तमे चाखी ओहो मु तम घर को जीबी तम खास्ता गजा खाइबी आ तम घर को जीबी तम जिलेबी खाइबी हेले तम माड़ खाइ परिबिनी म फेणी भी चाखीबा त फेणी हेलो अजो अरे मु आसे तुलसी घर को मो झील कौन कही जानी ना बापा शीघ्र शीघ्र पहुंचो तुम जोई गोटे 5 किलिया गंजाटी आनी रखी हेलो कौन कहलु जोई फोन कर खासी आनी बारी पदार साला छोट लोक अरे ये बुढ़ी कह कौन छेली छोट लोक क्या कहली मुझे कह कह क्या छोट लोक कहबे तते कही मत कह क्या कहथि मुझे आधार कार्ड भी कही तो जातक धरी कही तो कथा शुणी कही कौन कहलु अबे छोट लोक क्या कहबे तते कहबे अबे छोट लोक कहबे कौन तो हाथ मारलो तते मु आज छाड़ीबी नहीं तते फाड़ी देबी तू मत फाड़ीबू हां मु तते अनैलो
ମାରି ଦେଲା ଲ ଇଲୋ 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 ବାପାକୁ ମାରି ପକେଇଲା ବଢେଇ ଖାଇ ଖପର ଖାଇ ଆମକୁ କହୁଛୁ ଛୋଟ ଲୋକ ଦାନ୍ତ ଲଗେଇ ଭିଡି ଦେବି ଲ ଭିଡି ଦେବି ମୋ ବାପା ତ ହାତ ଲଗାଉଛୁ ଖାଇ ଦେ ତାକୁ ବାପା ଶୁଣିଲଣି ବାପା କାଇଁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛୁ ମୁଣ୍ଡିଆ ପା ଉଠିଗଲାଣି ଭାରତ ଟ୍ରାକ୍ଟର କୋଉଠି ବାପା କଣ ବାପା କଣ ବାହାର ଟ୍ରାକ୍ଟର କାଇଁ ଓହୋ ଗଳି ଭିତରେ ବଡ ଟ୍ରକ୍ ଟା ପଶି ପାରୁନଥିବ ସେଇଥିପାଇଁ ଦିଟା ମୂଲିଆ ମଗେଇଛି ଟୁକୁନା ଆରେ ବେଙ୍ଗୁଲି କୁଆଡେ ଗଲ ଇଏ କଣ ଠୁଆ କହିଲୁ ମୋ ଭାଇ କି ଏଥର ଫୋନ କରି କହିଥିଲି ଏ ସାନ ରଜରେ ଟ୍ରକରେ ଭାড়ା ଦେବେ ନାଇଁ ମୁଁ ଆଣିଥାନ୍ତି ଏଇଲା ଧରିଲେ ମୁଁ ଆଣିଥାଇନି ରଜ ହେଇଯିବ ଟ୍ରାକ୍ଟର କେହି ରାଜି ହେଲେନି ଇଏ ଭାଇ ତତେ କହିଛୁ ଟ୍ରକ କଥା ହଁ ଆରେ ସେ କଥା କଣ କହିଛୁ ବସରେ ଆସିପାରିଲିନି ଟ୍ରକକୁ ହାତ ଦେଖେଇକି ଆଇଲି ତ ସେ ସେଇ ଟ୍ରକ କଥା ତତେ କହୁଥବ ଭାର ଆଣିବ ବାବା ହେ ଦେଖୁନୁ ମୁଁ କଣ ଛାଡିଛି ଭାର ଆଣିଛି ନା ଆଣିଛ ହଁ ବାପା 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 ଆଲା ଏଇଠି ଏଇଠି ଦେଖେ ବୋଲା ଏଇଠି ଦେଖେ ଏଇ ଦେଖେ ବାପା ଇଏ ଭାର ଏଇଟା ବୋଧେ ଅଧା ଚୋଷା ଆମ୍ବ ଆପର ବିସ୍କୁଟ ଆମର ତ କୁକୁର ନାହାନ୍ତି ବାପା ପୁରା ଅଧେ କଣ ନାହିଁ ତେଣୁ କଣ କଲି ଭୋକ ଲାଗିଲା ସେ ଗଛ ମୂଳେ ଠିଆ ହେଇକି ଅଧେ ଖାଇଦେଲି ମତେ ବହୁତ ଭୋକ ହେଲା ମୁଁ କଣ କରିବି ବାଟ ପାଇଲିନି ମୁଁ ଜାଣିଛି ମୋ ଝିଅ ଘରକୁ ଗଲେ ମଟନ ଚିକେନ ହେଇଥିବ ଖାଇବି ଆଉ ଏ ଭୋକ ନ ସମ୍ଭାଳି ପାରିକି ମୁଁ କହିଲି ଯାଉ ଟିକେ ଆଜି ଫଳ ଖାଇଦେବି ବାପା ସବୁ ଖାଇଦେଲ ଖାଇଦେଲ ଆରେ ଆସ ରେ ରଜ ଭାର ଆସି ଖାଇବା ଆସ ଜଲ୍ଦି ଆସ ଆରେ ଏ ଝିଲିମିଲି ଆସ ଜଲ୍ଦି ଏଠି ଲିସା ଆପା ତମ ଭାର ଟ୍ରକଟା କାଇଁ କହିଲ ଏଠି ତୁଳସୀ ଆପା ତମ ଭାର ଟ୍ରାକ୍ଟରଟା କାଇଁ କହିଲ ତ ଭାର ଟ୍ରକ କୁଆଡେ ହେଲା କହୁନୁ ତୁ ଟ୍ରାକ୍ଟର କୁଆଡେ କହିଲୁ ମୋ ଟ୍ରାକ୍ଟର ଚକା ପମ୍ପଚର ହେଇଯାଇଛି ଆଲୋ ମୋ ଟ୍ରକ ଟା ଗଳିରେ ପଶି ପାରିଲା ଏଡେ ଏଡେ ଓଲେ ଖାଲି ଆଉ ଏଡେ ଛୋଟ କି କୁନ୍ଦୁରି ମାଇକିନା ଆସିଥିଲି ଭାର ଖାଇବା ପାଇଁ ଲାଗୁଛି ମାଡ଼ ଖାଇଯିବି ଯାଉଛି ଏଠୁ ପଳେଇବି ଏ ପିଲେ ଚାଲ ରେ ବାପା তোর ঝুয়া আসল তো ঝুয়া আসল তো ঝুয়া মতে দৌড়ে গাড়িছি তো ঝুয়া মতে মাইলা কোউঠি মাইলা তো ঝুয়া তো মাইলা মতে ମୋ ଝୁଅ ବି ତତେ ମାରିଛି ଆଉ ଯଦି ଏଠି ବେଶୀ ସମୟ ରହିବା ବୁଝିଲୁ ପୁଣି ଘର ଘର ସବୁ ବର୍ଷା ହେଇଯାଇପାରେ ଆରେ ତାହେଲେ ଆମେ ପଳେଇବା ବାପା ଏଇ ମୋ ବାପାର ଏଇ ଦୋତି ବାପା ତମେ କୁଆ ଗଲ ବାପା ଝାଡା ଲାଗିଲି ବୋଧେ ଗୋଡା ହଉଛି କିନ୍ତୁ ଟିକେ ଭଲ ଲାଗୁଛି ଆଲୋ ଲିସା ଏଥର ରଜ ତୋର ଶାଢୀ ଫାଡି ହେଇଛି ନା ନାଇଁ ଅପା ସେ କଥା କହୁଛ ୟାଙ୍କୁ ମୁଁ ବାରମ୍ବାର ମନା କଲି ସିଏ କଣ ମାନିଲେ 3 ଖଣ୍ଡ ଶାଢୀ ଆଣିକିରି ଗଦେଇଦେଲେ ସେତିକି ମୋର ଯୋଉ ଧରମ ଭାଇ ସିଏ ବା 4 ଖଣ୍ଡ ଶାଢୀ ଆଣିନ୍ତି ମୋ ଧର ଭାଇ କିନ୍ତୁ ମାତ୍ର 20 ଖଣ୍ଡ ଶାଢୀ ପଠାଇଛି ଆଲୋ କଣ ହେଲାନି ମୋର ବି ଫୋନ ହେଲା ନାଇଁ ହ୍ୟାଲୋ ଧନ କଣ ଘିଅ କଣ ସେଇ ଘିଅ ସନ୍ଧ୍ୟା ବେଳକୁ ସେଇ ବାଉଁଶ ବୁଦା